आई हम लोग गायक भोजपुरिया राज सभी श्रोता भाई बंधु के गोड़ छू के प्रणाम करते नहीं। और ये गीत एगो सामाजिक तौर पे हम रवा सबन के भेजत तनी। जौन गीत के लेखक बनी हमारे बड़ भैया जितेंद्र बिहारी जी। एगो मुक्तक बा कि बदलल समाज आज राज काज बदलल बा, हारे गौआ नगरिया के साज बाज बदलल बा, लड़का बुजुर्गे के तान बान बदलल बा, आ देखी नौजवाने के लाज नाज बदलल बा, लूट गोट सुट फूट की बाटे चारू ओरिया पहरा, चोरी हिंसा तड़क भड़क बा एकरे बाटे लहरा, लूट गोट सुट फूट की बाटे चारू ओरिया पहरा, चोरी हिंसा तड़क भड़क बा एकरे बाटे लहरा, लहरा देशवा में के लहराइल बा, देखी कैसे समाज बहुराइल बा, देखी कैसे समाज बहुराइल बा। मां शांति रिकॉर्डिंग स्टूडियो बवना बाजार। लड़का बुजुर्ग के मतिया घुमल बा, नौजवान भाई लोग के जतिया सुतल बा, ओ लड़का बुजुर्ग के मतिया घुमल बा, नौजवान भाई लोग के जतिया सुतल बा, शराब गाजा अफीम बैठ गइल बा गहरा, गाँव नगरिया सबके चाहे चाहे टाउन शहरा, अपराध में सहरिया धरिया बा, देश कैसे समाज बहुराइल बा, देखी कैसे समाज बहुराइल बा। पढ़ लिख ज्ञानवा के ज्योतिया जगावा, देश के विकासवा में ध्यानवा लगावा, ओ पढ़ लिख ज्ञानवा के ज्योतिया जगावा, देश के विकासवा में ध्यानवा लगावा, गाँव समाज के नाज तू बन जा कहीं ऐसन मजरा, कमल पुष्प बन के खिल जा तू भले बाटे कचरा, कचरा अचरा में आके गदराइल बा, देखी कैसे समाज बहुराइल बा, देखी कैसे समाज बहुराइल बा।
अबहू से बबुआ भरमवा हटा दा, उजरल बगिया में फूलवा खिला दा। हो अबहू से बबुआ भरमवा हटा दा, उजरल बगिया में फूलवा खिला दा। बैर भाव तनिको ना रह जा रहे न रगड़ा झगड़ा, कहे जितेंद्र धरती नाचे आँखी लगा के गजरा, गजरा गजरा के भाव बढ़िया इल्बा, देखी कैसे समाज बहुराइल बा, देखी कैसे समाज बहुराइल बा। टूट गुट सुट फूट के बातें चारू ओरिया पहरा, चोरी हिंसा तड़क भड़क बा एकरे बाटे लहरा, लहरा देशवा में एके लहराइल बा, देखी कैसे समाज बहुराइल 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 बा, देखी कैसे